भारत के फेफड़ा कहे जाने वाला हसदेव जंगल ला बचाए के जोरदार प्रयास शुरू हो गया। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना मिलके कलेक्टर मन ला ज्ञापन दी अउ पूरा प्रदेश भर म सब्बो जिला कार्यालय म एक के संघरा जोहार छत्तीसगढ़ पार्टी के कार्यकर्ता मन पहुंचिन अउ हसदेव ला कटाई के विरोध म ज्ञापन दे। कलेक्टर मन ला राज्यपाल के नाव ज्ञापन दे हवय अउ ऐसे आशा करे गे हवय कि एकर बाद हसदेव जंगल के कटाई पूरा तरह ले रोक दे जाही। नियम बर मनखे कि मनखे बर नियम, ये बात ल बहुत गंभीरता से समझे के जरूरत हे। केंद्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। केंद्र सरकार होश में आओ, होश में आओ। कलेक्टर ला ज्ञापन सौंपे हन, ज्ञापन एकर सेती सौंपे हन, काबर कि आप मन ला पता हे, छत्तीसगढ़ के हसदेव ला ये भाजपा के सरकार हा सत्ता मिलते ही उजाड़ना चालू कर दे, छत्तीसगढ़ ला बर्बाद करना चालू कर दे हे। आज इतना सारा पेड़ ला काटे जावत हे, एकर आने वाला समय में छत्तीसगढ़ ला अउ छत्तीसगढ़िया मन ला भुगते बर पड़ही। जिला हे, ते जिला के मुख्यालय में अइसन ज्ञापन कई बार सौंपा हो गए हमन ला। ओकर बावजूद भी जब कांग्रेस सरकार रहिस हे, तो वहू हा अनदेखना करिस हे, अउ अभी वर्तमान के भाजपा सरकार हे, यहू अनदेखना ही करत हे। आप सोच के देखव, ये हमन ला कोन भगवान के रास्ता देखाथे, अउ जंगल ह कोन भगवान आय? जंगल ह ऐसे भगवान आय, जेन हवा पानी हमन ला देवत हे, दवाई जड़ी बूटी देवत हे, अउ कई जीव जंतु ला जीवन देवत हे। ऐसे भगवान ला छोड़ के हमन ला दूसर भगवान के रास्ता देखाथे। एमन ला ई भगवान ह, इहू मन ला ऐसे रास्ता देखाही, तो एक दिन नरक में जाही, कहूँ के नहीं रही एमन ह। अभी समय रहते चेत जवय, जान जवय, अउ ये हसदेव के जंगल ला काटना बंद कर दय। सरकार आए हवय त अभी ये 3 दिन म 91 हेक्टेयर जो जंगल रहिसे ओला पूरा काट दिए हे। ओ समय जब हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मन हमन विरोध करत रहेन कि हसदेव जंगल ला मत काटव करके, तो यही बीजेपी के सरकार मन बोला कि एमन तो कांग्रेस मन करवावत हे। तो जब ओमन खुद ही सत्ता में आ चुके हैं तो ये चीज ला बंद करना चाहिए। तो बीजेपी अउ कांग्रेस दोनों जने मिल के पूरा छत्तीसगढ़ ला बर्बाद करे के बारे में सोच चुके हवय। हमर छत्तीसगढ़ राज्य एक अइसना इकलौता राज्य हे जेमा चार प्रकार के हमन ला मौसम देखे ला मिलथे, अउ कोनो राज्य में नहीं मिलय। जब ये हसदेव जंगल ह कट जाही तो हमन ला जैसे दूसर राज्य में सिर्फ दो ही मौसम देखे ला मिलथे, तो वो दिन ज्यादा दूर नहीं रही कि हमन ला सिर्फ गर्मी अउ सिर्फ ठंडा ज्यादा देखे ला मिलही। तो आप मन से मैं अनुरोध करत हूँ, हमर छत्तीसगढ़िया जितना भाई बहिनी हवा ते मन आप मन खुल के सामने आवव अउ एकर विरोध करव। अगर विरोध नहीं करिहा तो आने वाला हमर पीढ़ी ह पूरी तरह से भुगतही। अउ ये जो अडानी हवय अउ जितना बाहरी परदेसिया मन आए हे ते इहाँ सिर्फ कमाए बस आए हवय। एक समय के बाद उमन कमाए के बाद उमन के जो पैसा जो कमाना चाहिए कमा डरही, ओकर बाद चले जाही, तो भुगतही कोन? हमन छत्तीसगढ़िया मन ही भुगतबो। तो आप मन सबे भाई बहिनी मन आवव सामने अउ एला खुल के विरोध करव। अउ इतना ढेर सारा हमन के जो प्रकृति हवय, हमन के जंगल वंगल हवय, तेला बचावव। जोहार छत्तीसगढ़। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह जो मुद्दा लेके आज हमन आंदोलन करत हवन, ये हर एक छत्तीसगढ़िया के अउ छत्तीसगढ़ में निवासरत हर एक जनता के यह नैतिक अधिकार हरे। आज आप मन देख सकथो, ये राम राज्य के बात करने वाला भारतीय जनता पार्टी, जेन जहाँ से भगवान राम ह अपन कदम ल निकाले हवे, वहाँ पे आज ओला उजाड़े के काम भारतीय जनता पार्टी करत हवे। एक तरफ यह राम राज्य के बात करथे अउ दूसरा डहार यह जंगल उजाड़े के बात करत हवे।